बहुत सा जगह में आदिवासी मन कर जमीन लूटल जाते है। ऐसे में घटना सामने निकल के हालांकि क्रांति ब्लॉक और आनंदपुर डांगापाड़ा से स्वर्गीय सुंदर बड़ाई के जे 1994 में 8 बीघा अपन जमीन के आलासपुर चाय बागान के चाय बागान बनाए के लिए दी रहलक। बदले में ओके तीन परमानेंट काम देवल गेला। एक परमानेंट वर्कर के बागान के तरफ से जे फैसिलिटी मिले के चाहिए, उ फैसिलिटी कंपनी नहीं देवे के पारक। इस कारण जमीन के मालिक अपन जमीन वापस ले लेलक। एसटी लैंड होए के कारण कंपनी भी 2017 जमीन के छोड़ दिलक। बाद में स्वर्गीय सुंदर बड़ाइक जेकर पास जमीन ली रहलक, ओके जमीन के कब्जा कर लेलक और कहे के लागलक कि अशिक्षित बड़ाइक, जे के सुंदर बड़ाइक कर नाती जमीन के हकदार होता, ओके कहे के लागलक कि कागज दिखाओ, उसके बाद ही मैं जमीन छोड़बू। इस विषय के लेके कई बार दोनों पक्ष के साथ बैठक भी होलक। बैठक में निकल के आला कि जब तक आशिक चिक बड़ाइक अपन कोई कागज नहीं बनाते, तब तक दोनों पक्ष इस जमीन के भोग कर पाए। एकरे बाद आशिक चिक बड़ाई क्रांति ब्लॉक कर चिकन भट्टी स्थान के आफ्ताबुल आलम नामक एक व्यक्ति आमीन के कागज बनाए के दायित्व दिलक। उस जमीन कर 8 बीघा जमीन के जनरल पावर ऑफ अटॉर्नी अपन नाम करके 5 बीघा आशीष चिकबड़ाई कर नाम खतियान करलक और 3 बीघा जमीन अपन पत्नी रेहाना बेगम के नाम कर दिलक। आशिक चिकबड़ाई जे की 5 बीघा जमीन के कागज बनाल गेलक, उ भी जान बुझ के भूल भाल कर दिलक। आफ्ताबुल आलम अपन पति पत्नी का नाम जे जमीन कर रहलक, उस जमीन के किसी दूसरे व्यक्ति के बेच दिला। जब व्यक्ति जमीन के खरीदे के लगिन, उस व्यक्ति के जमीन पर कब्जा जमाए के लिए आलक, तब आशिक चिक बड़ाई के पता चलला कि 3 बीघा जमीन के आमीन अपन पत्नी के नाम के किसी दूसरे व्यक्ति के बेच दे है। आशिक चिक बड़ाई कर कहे खे कि आदिवासी कर जमीन के कोई अन्य कास्ट कर व्यक्ति कैसे अपन नाम रजिस्टर कर सकी। इस विषय के लिए आशिक चिक बड़ाई कई जगह पर शिकायत कर, जैसे कि क्रांति outpost, the B L and L R O mall Jalpaiguri, DSR officer Jalpaiguri, Akhil Bharatiya Adivasi Vikas Parishad office माल, एसडीओ आदिवासी सहायता केंद्र माल। इन सभी ऑफिस में इकर शिकायत भी रिसीव करल जा है। এই जी जगह थी देखो था जे जमीन जे बागान इठो मोर दादू किन रहे। मोटा मोटी 40 बछर से हमिन कर यहाँ काम चलत रहे, हमिन काम करत रही। तो मोर दादू देखन मर गलक, एखन मोय आहो, मोर अथी अंडर में आहे। तो एक जने ई बागान कर पेपर बनाबू कह के आफ्ताबुल आलम कर नाम कर आदमी, हाँ, मोर से पेपर लेलक और पूरा कर पूरा पावर ऑफ अटर्नी अपन नाम में कर लेलक और अपन नाम में जमीन करके एक तो धनकुमार नाम कर आदमी के बेच दे। वो ई जमीन के पूरा दखला खोए थे। तो मैं इतने अपील करे चाहूँ ना जे कि हम इनकर माननीय मुख्यमंत्री से कि और हम इनकर एसटी मंत्री बुलू चिक बड़े से कि हम मोरो ई समस्या के देखो, ई जमीन कर समस्या के देखो और आफ्ताबुल आलम जे है और जे धनकुमार है, जे उमन कर नाम में खतियान बा पावर ऑफ अटर्नी है, उमन के कैंसिल करो। और मैं खास करके हम इनकर बीएलओ मैडम से मैं अपील करे चाहूँ ना। अच्छा, बीएलओ ऑफिस में का ई बात लेके कोनो बातचीत तो नहीं कर होला? हाँ, बीएलओ में बीएलओ मैडम से हम इनकर ई कंप्लेन जाहे जे मैं कंप्लेन कर रहा हूँ कि जे भी घोटाला करके जे मोर जमीन कर पेपर बनाल जाहे मन अपन नाम में पेपर। एखन एखन जमीन ठो आपा तो मोर मोर नाम ही है रिकॉर्ड, मोर दादू कर रहे, एखन मोर नाम ही है। तो वो मैंने घोटाला करके पेपर बना के अपन नाम में करके जमीन के बेचा बिक्री कर कर अपन नाम में हथिया कर चेष्टा करो था। मैं मोर नाम है के रमेश मिज, मैं आनंदपुर का बासिंदा है को आनंदपुर यूनिट का विकास परिषद कर मैं मेंबर। तो आशीष चिक बड़ाई मोके इन्फॉर्मेशन दिला, मोके बताला कि मोर जमीन में दीर्घदिन मोर दादू कर जमीन 40 बछर से वो करके आओ थे से जमीन में क्रांति कर और हमने कर डांगापाड़ा कर क्रांति आफ्ताबुल और डांगापाड़ा का धनकुमार उमन मिल के उकर जमीन के घोटाला करके पेपर निकलाए के उकर जमीन के हड़पे खोजत हैं। जे हो तो आज एसटी कर जमीन कह के कैलाशपुर बगान करे कर बाद रजिस्ट्रेशन करे नहीं सकलक, तो आज आफ्ताबुल आलम और धनकुमार वो अपन नाम में कैसे उमन रजिस्ट्रेशन कर सकें आदिवासी जमीन के? तो वही हमनी कर स्थानीय हिसाब से हमनी के जनालक, वही हमनी आदिवासी के जमीन में आज दूसरा कोई काले दखल न कर सकी। वही आज हमनी सब कोई मिल के यहाँ आही ताकि आइंदा ऐसे ना हो और जे मन यहाँ दलालगिरी करत हैं और जे मन ई दखला कर वो करत है, वो भी होशियार रहो कि आदिवासी कर जमीन की इस तरह कर गैर कानूनी हिसाब से अपन पेपर बना कर कभी कोशिश হ্যাঁ, এখানে আমাদের পাড়া প্রতিবেশী আমরা। এখানে আমাদের মানে সামনে জমি, এদের লাগানো জমি। তো এইখান থেকে যা চলতেছে, এটা খুব অন্যায় কাজ চলতেছে। যেহেতু এরা ট্রাইবেল, ট্রাইবেলের জমিতে এমনি তো রেজিস্ট্রি তো হয় না, কিন্তু এরা যে কী করে এই পেপারগুলো বের করতেছে, এদের সাথে মনে হয় আরও বড় বড় জড়িত আছে কেউ, তা নাহলে এরা কী করে করতে পারে। এই আফতাবুল ইসলাম ক্রান্তি, উনার জমিন এখানে দীর্ঘ 40 বছর থেকে এরা এখানে চাষাবাস করে খাচ্ছিল, তার কোম্পানিকে দিয়েছিল, কোম্পানিকে দেওয়ার ফলে এখন বাগান আমাদের 17 সালে বন্ধ হয়েছে, আবার আমরা 20 সালে বাগানটা মানে নিজে নিজে নিয়ে নিলাম। তো নেওয়ার পরে এরা জমিটা 3 বছর ধরে খাচ্ছে। এখন দেখতেছি জমিনের পাওয়ার অফ অ্যাটর্নি নিয়ে আফতাবুল ইসলাম উনার নামে জমিটা সব উনার বউ যে রাহেনা বেগম উনার নামে করিয়ে দিছে। তো এটা তো ঠিক না না, এরা ট্রাইবেল বলে কি এদের কি কেউ মানে দেখবে না নাকি? হ্যাঁ, আমরা ওই জন্য সবাই স্থানীয় বাসিন্দা এদের সাপোর্টে আসি, যাতে এরা ভালোভাবে তদন্ত হোক এবং উপযুক্ত বিচার হোক, এবং যারা এই অন্যায় কাজ করছে তাদের বিরুদ্ধে যদি উপযুক্ত শাস্তি দেওয়া হোক। আপনার পরিচয়? আমার পরিচয় এখানে আমার সুদীপ রায়, আমার বাড়ি এখানে, আমার আশেপাশে বাড়ি। নাকি এসটির জমি কাটছি, এটা সম্পূর্ণ মিথ্যা অভিযোগ। হ্যাঁ, যে অভিযোগটা আমার নামে থানায় এফআইআর করছে, বিভিন্ন জায়গায় কমপ্লেন করছে, সে সে নিজেরও আমি এসটির জমি না কার জমি ওর নিজেও উইটনেস আছে। হ্যাঁ, সেটাও আমার কাছে প্রমাণ আছে। সম্পূর্ণ মিথ্যা অভিযোগ। কিছু লোক আমাকে ফাঁসানোর জন্য এই চেষ্টা করছে, অন্যের চক্রান্ত করে আশিস চিক বাড়ায় এটা করছে। কি বলতে চাবেন? বলতে চাইছি যারা এগুলো মিথ্যা অভিযোগ এগুলো বন্ধ করা হোক। হ্যাঁ, আর কেউ যদি মনে করে উপযুক্ত প্রমাণ আমাকে কেউ দেখতে চায়, আমি দেখাবো। আসল ঘটনাটা সত্যটা সামনে আসুক, এটাই চাই আমি আর কি। আপনার পরিচয়? যে আমি আফতাবুল ইসলাম ক্রান্তি।